आज मोर पास लंगड़ी, कारी, पर्री, बनगहिन, सब प्रकार के माल हे, 50 प्रकार के माल हे। तोर पास का हे? सच में तू तो आनी बानी के माल पटा के रखे हो अमिताभ बच्चन। त तुंहरे सही रबो, 6 साल ले सुखबदिन के पीछू में पड़े हा, जे पटे नहीं तेकर। तुंहर ओ दे माल आगे हो सुखबदिन हा, 7 महीना ले का कथे पीछू पड़े हे। हमन 50 झी ला पटा डरेन इहाँ। जादू तो चुनौती वाला बात कर दे अमिताभ बच्चन। अब आजे सुखबदिन ला नंबर लिख के देथों, ओला पटा के रहा देखे मैं। पहले एक झी ला तो पटा लेवा नहीं पर, तेकर बाद हमर मुकाबला करिहा। ए, रुक तो, रुक तो, इधर तो, धर तो। अरे, ये काय रे छोकरा? सुन सुखबदिन, ये मोर नंबर यार, एला रख लेता हूँ। ये नंबर ला का निपोर करों मैं, अचार बोरों का। होशियारी लड़ा तो, तोर बाबू ल बता, तोर बाबू ला, तो भाई मोर नंबर दे यार। ना, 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 हमन ना, हमन एक संस्था चलात हन वो। संस्था? हाँ, संस्था। जेमा ना, हाँ, ये नंबर लिखे हो ना, हाँ। तेला ते तीन झन टूरी ल देबे। हाँ। वो तीन झन टूरी मन अउ तीन झन टूरी ल दी। अउ वो तीन झन टूरी मन अउ तीन, मतलब उसने करत करत कतका झन टूरी मन चल दी। जाने? त तहाँ ले उसने करे ल काय होई? तहाँ ले उसने करे ले, सब कोई ला बॉयफ्रेंड मिल जाही ना, मोर सही प्यारा बॉयफ्रेंड। तहाँ ले मोला कतका झन गर्लफ्रेंड मोला मिल जाही, जे मोला पूछ सके, मेरे बाबू ने थाना थाया। नंबर दे।